प्यार के बदले पीर मिलल बा, चाहत में दिल टूटल बा। बचल उमरिया बीती कैसे, साथ सनम से छूटल बा। केहू अतने बता दे है बतिया रे, केहू अतने बता दे है बतिया रे। कौना जगह लिखल किस्मतिया रे, कौना जगह लिखल किस्मतिया रे। हमरा के नहीं पता कहाँ लिखल है। तकनी के पता हम कहाँ से बताई? पता लगाओ, पता लगा के हमके जल्दी से ना बताओ। तारा के हाँ बताइबू ना। हमरा साथे लिखाइल बा और केकरा साथे लिखाई?